ए मास्टर। ए सतन। हाँ जी। आई लुकता। हाँ कैसन लगता? खूब बढ़िया लगता। हाँ देख एनहू धान के खेत बा। हाँ दहिनो तरफ धान के खेती बा। हाँ। आ बायों तरफ धान के खेती बा। हाँ। आ बीच में जो रास्तावा के बगल में गहरा होला। हाँ। वो गहरावा में पानी भरत हवा। हाँ लेकिन यह बा जे धनवा के खेतवा में पानी नहीं खेत पनिया नीचे ही बा कहीं कहीं जहाँ खेतवा नीचे बा उसमें पानी घुसल बा लेकिन बाकी जगह ये गर्मी में भादों के महीना में ये धान सूखत हाँ कहीं दहार बा तो कहीं सुखार बा कहीं डूबता तो डूबते बा कहीं सुखता तो सुखते बा। हाँ एक जगह हम बात कहनी कहानी जे का ऐसा होता तो लोग कहते भगवान के दोष देते रहे। अच्छा। पर जब अगर भगवानों यहाँ रहता नु तो उनका के जाके हमनी के गोलिये मरती। हाँ अरे भगवान रहता तो उनका से लोग खेती कराई थी यहाँ गेहूं कटवाई धान कटवाई। हाँ सही बात। अच्छा ये भगवान के कोनो में जस नहीं खी ना पानी होता तब वह लोग कहता कि सलाह पानी इतना होता भगवान तो भगवान हो एकदम साफ नलायक हो गल हो। अब भगवान के गड़िया तो नु बा लोग जी। हाँ वह कोनो में उनका गुंजाइश कहाँ पानी नहीं के होत धान सुखता तब वहू गाड़ी भगवान गड़िया होता लोग केहूँगा जे बा से घुमा फिरा के वो भगवाने पर गाड़ी पड़े कितना मेहनत से किसान लोग का करला ये धान के बेरा दिलक बिया तैयार भल पानी नहीं भल तो खेत में पंपिंग सेट से खेत में पानी दिया बिया तैयार भल बिया तैयार भैला के बाद फिर ओकरा के जाना के कह के अपने नेपाल लागल ट्रैक्टर के बुला के पानी पटा के रोपनियो भल बड़ा मेहनत कैले बा। तो भगवान उपायो दे दिले बारन अब बिजली दे दिलन भगवान मशीन बना दिलन अब पटाई लोगन अपन अगर जो सुखार होता था वही से करी दोसर तो उपाय बान है हो सके पानी कुछ कमी पड़ गई हुई भगवान के ऊपर तो उनका भी बोरिंग नहीं खे सूख गल हुई बोरिंग पानी कुछ कमी हो गई हुई तो उसे कुछ कटौतियों में जड़ती कटले हुई हैं जो कभी दियाई फिर बाद में आ सब एक बार सधा दे तो कहीं और दिक्कत हो जाई। तो अब देख ये रास्ता जब ये रास्ता देखत रहा ये रास्ता बनल बा अगर साइकिलो लेके चलबा तो खूब बढ़िया चलल है। हाँ ये तो हो गल बा जे माने अनहरिया में अजोरिया के बच्चा हो गल भाई मोटरसाइकिल चलबा तो इतना मोटरसाइकिल चलला तेज कि डर लगता हो मोटरसाइकिल इतना बढ़िया रास्ता बा डर लागला पैदल चले वाला कि कहीं हमरा धक्का मत लग जाए तो अगर धक्का लगी तो कहाँ फेंकाई हो बांध में गिर जाई मुँह कुरिये ढिमला जाई नाक मुँह सब फूट जाए। देख ये हवा देख कितना बढ़िया सीन लागत हो देख गाछी के आगे खाली आमे के पेड़ हो गल बा जे सावन के हरियाली बा चारों आ बीच में एकदम सड़क जे बा से चमकता सावन तो हरियाली सावन के हो गल भादो भी बा भादो तो चढ़ गल बा एक और तारा चमकता दरार फटता खेत में दरार अलगे फटता। हाई आम के दिन में आम के पेड़ जब बानू पर आम फड़ल ठीक है आ जब हमनी के रास्ता में ड्यूटी करे जाइले तो टप टप चुअला रास्ता में तो कभी देखम जे सियार वगैरह के सुंघता कभी कुत्ता सुंघता जौन ठीक रहला तो हमनी के कई का दुगो चुन चुन के खाको कहनी मिलबो कर बढ़िया लागल आम बढ़िया बढ़िया बा खूब बढ़िया आम लागल है। खेत में जाना तरह दरार काहे फाटल है दरार फाटल है खेत मुँह बा देवला जे भगवान ऊपर पानी पियासल है हम गिराव वही ला मुँह बावला अब ऊपर अब भगवान अब दिक्कत देखी है। अच्छा तो एगो बात जानत नहीं मार से गिरी जानत है। हाँ बोला ये जे आदमी जो हस्त है किसान जे बालो ये लोग भगवान के गाला गलौज ना करित लोग भगवान के दोषी ना दिहित लोग तब मान के चली समय के अनुसार से पहले पानी होत रही है कि नहीं होत रही है फिर भी होती है एक मतलब आदमियों के दोष बा आदमी के दोष बा। हाँ आदमी के दोष हाँ पानिया वही से नहीं हो आदमी चलाक हो गल बाटे। हाँ तो उहे भगवान कहत हवन कि जब दिमागे लगावा तनी चलाकी करत तनी तो पटाई लोगन करी लोगन अपन दिमाग लगाई अब हमर कौन दोष भाई वैसे भगवान ब्रेक लगा दिले हम जैसे साइकिल के चक्का में ब्रेक लगा वैसे एक बार घस से मार दिला आफत आ गल। अच्छा ये बताई लोगन बिना ब्रेक लगैले पहले सब होत रहलक
तो ये धरती पर ऐसा ऐसा दिमाग वाला आदमी बालो जौन से दिक्कत तो सभी के बा। अच्छा देखो हई जितना जो सीन लौकता कितना बढ़िया सीन लगता। अच्छा लगत हो, खूब बढ़िया लगत, खूब बढ़िया लगत है। देखो ई गांव के सड़क, गांव में गाछी, गाछी के सीन आई देखो कितना अच्छा लगता। दूर से देखबो तो कितना बढ़िया लगी। आई सब जगह मिली ना मिली ई एगो गांव बा जहाँ गाछी बा, खाली गाछिए बा। हमनी के गांव में आ वो गांव में खाली गाछिए बा। बांध बा, बांध के किनारे आम के पेड़ बा, शीशो के पेड़ बा, बहुत पेड़ बा। आ उ सीन इतना बढ़िया लगला जो ना के जोड़ नहीं खे। में 4 चांद लगा देता, बीच में नदी हो बीचवा में वो नदिया जे आई न, अभी देखो आगे नदी अत अब वहीं तो गाछी हमनी के पार करत है। आगे देखबो तो बांध पर देखई है ई लोकता नु बांध। ई बांध वाला रास्ता बा, एगो पूर्व जाला एगो पश्चिम जाला। आई देखई है आगे है गुमटी लोकत हो, आई रास्ता बा, रोड बा जाता। आई बगले में है ने देखबो दहिना तरफ ता नदी बा। सामने लोकता नदी, एहू पार बांध बा, ओहू पार बांध बा। जौन ओह पार वाला बांध बा तौन हमनी के पार बा, जौन हे पार वाला बा जौन सामने हमनी के बांध। आई इतना ने पानी भरल बा जे देख के डर लगला, डर लगी। एमे मछरियो हो गलै नु। मछरी तो उद बिलार आज बा से उद बिलार मछरी पकड़ ले लख बरारी बरका। कब जी? अरे सांझ के पकड़ ले लख। अच्छा लोग के बुझायल है जे माने ई कहाँ है सांप बा। अच्छा भिरी गल लोग तो उद बिलार बा, मुंह मोड़े बरका बरारी पकड़ ले उद बिलारो मछली पकड़ता। आदमी के पूछता देख ला ई नदी देखा कितना बढ़िया लगता। तो देखे वाला लोग से हमने की ये कहल जाए कि सीन के देखी, अगर अच्छा लगता और कुछ जाने के चाहते तो वीडियो से बहुत कुछ मिली देखी। आ वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, आ कमेंट भी करम वालों के कैसन लागल। कुछ दर्शक लोग से का कहे? हाँ दर्शक लोग से तो हमने के यह कहे के बा जे ज़्यादा से ज़्यादा हमने के देख के उत्साह बढ़ाई, कमेंट करी, लाइक करी। लाइक करी। हाँ जाना से कि आई नदियों के जरूर देखी, बड़ा भयंकर नदी वही नदी जे बा एकरा के देखी। ऐसा ही सुखार बनैले रही लोग ने। दहाड़ भी होके सुखार भी, दहाड़ में भी बाहर और सुखार में भी बाहर। अरे और कुछ नहीं मिली तो मछली तो बाहर। सब जानवर से आदमी से लेके जानवर तक ले पकड़ता। तो वो दहाड़ मिली तब न मछली भेटाई, सुखल भेटाई। तो ये वीडियो के देखल जाए।